छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टोर सकत हे। पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, अग्रसेन महाराज, एकर मन के मूर्ति काबर नहीं टूटत हे? एकर मन के मूर्ति में काबर नहीं मूतत हे? एकर मन के मूर्ति में अपमान काबर नहीं करत हे? बात ला समझे के जरूरत है गंभीरता के साथ। मोर छत्तीसगढ़ महतारी, हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान करही, जब अतका बइहा पगला हे, त ओमन ला दीनदयाल उपाध्याय के मूर्ति नहीं दिखाय, ओकर मन के अपमान नहीं होय। केरवस लगाही त डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति में, मुतरी खोली में चटकाही त गुरु घासीदास बाबा के फोटो ला, गर्दन काटही तो छत्तीसगढ़ महतारी के, लेकिन आन आन प्रदेश के जेकर कोई योगदान नहीं है, ना भारत देश के आजादी में, ना छत्तीसगढ़ महतारी के आजादी में, तेकर मन के फोटो मूर्ति मन ला छत्तीसगढ़ के चौक चौराहा में लगा है। कोन है अग्रसेन? कोन है? चोरहा है, लबरा है, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का है? वो मछरी वाला भगवान। माने मोला नहीं लगे कि छत्तीसगढ़ में झूलेलाल के बड़े मूर्ति नहीं बने। ओला काबर चोरहा लबरा मन, ओला काबर अपराधी मन नहीं टोरत फोड़त हे, ओला काबर ओकर गर्दन ला नहीं काटत हे? एकर पीछू के षड्यंत्र ल समझे लगही, एकर पीछू के नैरेटिव समझे लगही। माने गांजा पीही, गोली खाही, नशा में रही, पागल रही, भूतहा रही, बइहा रही, तेन मन डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति में करिया पोतही। ये डॉक्टर रमन सिंह के सरकार के बात है। ये भारतीय जनता पार्टी की सरकार में हमर पुरखा गुरु घासीदास बाबा के फोटो ला मुतरी खोली में चटकाही। अभी ही भारतीय जनता पार्टी के सरकार में ये दे हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के गर्दन ला उड़िया है। झीरम कांड के अपराधी आज भी खुलेआम किंगरत हे। नकटा कांग्रेस के नेता अउ बेईमान भाजपा के नेता, ये दोनों के मिले मांझो कारोबार है। तैं मारबे मोर बाप ला त मैं चुप रहूं, तोर बाप ला मैं मारहूं त तैं चुप रहिबे। ये जोन एकर मन के आपसी गठबंधन है, देखते हैं नोनी, ये मन विरोधी है, ये मन हा एके थारी के चट्टा बट्टा है। आज तक जलकी भुइयां के चोरी के ना भूपेश बघेल ओमा कुछ काम कर सकिस, ना ओला गिरफ्तार करके रख सकिस, अउ ना ही भारतीय जनता पार्टी के शासनकाल में विष्णुदेव साय करत। एकर मतलब का है? माने जतका अपराधी छत्तीसगढ़िया मन हन, अभी लेके रहिस हमन ला जेल में ओइलाए बर, एकरो मन के फटिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी जेल में भितरा देबो, तो काव के सरकार गिरइया आजे गिर जाही। काबर? ये पुलिस के हाथ घलो रंगा हे। ये सट्टा गोली, गांजा बेचने वाला, ये अपराधी करने वाला, एमन ला पैसा देथे। मैं तो छत्तीसगढ़ महतारी ल बिनती बिनोवत हंव, ये जतका छत्तीसगढ़िया पुलिस अपराधी ना, जेन दिन एकर बहिनी बेटी मन के संग में अनाचार अत्याचार करे के कोशिश करही, शायद तेन दिन एकर मन के आंखी उघरही।